नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त वीआईपी विजेंद्र सिंह। पूरा भोजपुरी स्टाइल में देखी धोती कुर्ता एकदम पहन के अपन बहुत लोग के मांग रहा कि भाई धोती कुर्ता पगड़ी में भाई वीआईपी भाई तरह के देखे के चाहते नहीं लंदन में तो के हाजिर बनी देखी धोती बा कुर्ता बावे और पगड़ी बा। अभी हम आ गए बानी लंदन ब्रिज। लंदन ब्रिज तो ऐसे दूसर ब्रिज है, लेकिन हमनी के एशिया के ये भी लंदन में होला कि एकरा के लंदन ब्रिज ही कहला। लेकिन ये लंदन ब्रिज ना है, एकर नाम है लंदन आई। लंदन आई कहतनी टावर ब्रिज। तो टावर ब्रिज काहे कहल जाला कि देखिए उस वे में टावर बा, टावर के ऊपर भी जाए के रास्ता बा, नीचे टिकट लगे ना ऊपर जाए। एमे हाइड्रोलिक पहले के जगह ओरिजिनल इंजन ना होता है लोहा के बनल चीज वो एमे जैजिक इंजन बा पूरा जना में पुश भी बा, गियर भी बा, चैन भी बा और वो पेन बा पूरा। बहुत सारा हॉलीवुड फिल्म में रौरा जी के वो देखले हो के अंदर अभी जाए के उनमें परमिशन नहीं है, लेकिन ऊपर उनके दिखा दी। लेकिन लंदन ब्रिज ही कहल जाला जी, ऐसे टावर ब्रिज एकरा कहला। एकरा बगल में जस्ट रौरा पेन करे तो सामने एगो महल लौकता। ई महल पर तनी फोकस करी जी, ए महल पर फोकस करी। महल बहुत विशेष बा। अभी महल के बारे में पहले बताए तो पहले फोकस करी महल पहले रौरा लोगिन देख ली। देखिए नीचे बहुत लोग जी देखे जाला, वही टिकट लगेला अंदर जाए खातिर। ये महल के अब बारे में रौरा लोगन के बता दी। यही महल में अपना यहाँ के कोहिनूर हीरा जौन आइल बा उ रखल बा। इस सामने जौन बावे तो अपना यार के कोहिनूर हीरा अपना यहाँ साउथ के खदान से निकल रहे और बहुत सारा राजा महाराजा के होते हुए लास्ट में पंजाब के महाराजा रणजीत सिंह जी के यहाँ वो हीरा रहे। वहाँ से विक्टोरिया यहाँ के जौन महारानी है वो हीरा लंदन में लेके आ गई। वो हीरा के साथ साथ रणजीत सिंह जी के लड़का भी विक्टोरिया जी के लगे रहले। आ वो हीरा यहाँ रखल बावे जौन हमेशा इंडिया में चाहे एशिया में बात होत रहेला कोहिनूर हीरा। आ हीरा के बारे में लोग कहेला या मान्यता बा या ग्रंथ होके चाहे सच कितना सच्चाई भी नहीं के, लेकिन हीरा की कीमत इतना बा कि पूरा दुनिया के 7 दिन खाना बैठ के खिया सकता उतना ये हीरा के कीमत बा। और हीरा के लोग कहला कि में ओरिजिनल बा, लेकिन बहुत लोग है जी हम जब लंदन आईनी आज पता कोई नहीं कि ओरिजिनल में जी हीरा बा तो लोग कहला कि बहुत लोग यहाँ के जौन कहला कि नहीं यहाँ पर प्रतिबिंब बा, यानी हीरा कहीं और बा, लेकिन लेजर लाइट से उस जगह पर हीरा जैसा ही बनावल जाला और हीरा जैसा लागी कि हीरे हो ओरिजिनल हीरा। लेकिन ओरिजिनल हीरा कहाँ बा लंदन में पता नहीं के केहू के। चाहे तो ई मुख्य यहाँ के जे रानी हुई है, चाहे उनका मेंबर लोग हुई, चाहे उनका परिवार के लोग के ही मालूम हुई। लेकिन ऐसे लंदन में जहाँ हीरा रखल बा वो सामने वाला है कि यहाँ 2 चीज़ लोग देखे। लंदन अपन विरासत बटोर के रखले बा। जैसे ये पुराना बिल्डिंग हजारों साल से माने 100 साल पहले के आ नया देखी चकमकात शीशा वाला बिल्डिंग। जे शीशा वाला बिल्डिंग के एगो रौरा लोगन में बात बताई कि हई जौन बिल्डिंग लोग जौन काटल बा ऊपर पहले शीशा रहे, ये साइड से पूरा ग्लास रहे। लेकिन जब सूरज के प्रकाश पड़े न तो ग्लास से रिफ्लेक्ट करके वो घर के कांच पर पड़े, नीचे गाड़ी पर पड़े, उससे घर के कांच टूट जाता रहे। यूट्यूब पर जाकर उड़ाई वीडियो देख सकतनी ये टाइप के कि ऊपर टूट जाता रहे। तो यहाँ सरकार ऊपर बहस भइल, एकरा के बंद करे के बात भइल तो पूरा 1 से 1.5 साल लागल पूरा शीशा हटा के ब्लैक शीशा लागल कि शीशा रिफ्लेक्ट ना करे। और ओकरा से ये देखिए अभी रोक देखें तो वो ब्लैक चीज पूरा लगे। ये लंदन के खासियत बा, खूबसूरती बा, जहाँ मॉडर्न बा साथ साथ वो अपना सभ्यता के भी रखल बा। तो ये वीडियो कैसा लागल है, ये यासी कॉमेडी चैनल है, तो अगर फेसबुक पर देखा तनी तो फॉलो कर दी, यूट्यूब पर देखा तनी तो एकरा के ज़्यादा ज़्यादा शेयर करी। तब तक के लिए ऐसा ही वीडियो लेके आवत रहे। नमस्कार, प्रणाम, जय माता, जय भोजपुरी।